तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान के साथ में आप सबके स्वागत हे। आज संगवारी हो, आज 25 अगस्त, दोपहर के 12:45 हो गए हे। अउ हमन बनाबो मुरकू, ठेठरी, जो भी बनथे तेला बनाबो। ज़्यादा कुछ नहीं बनान, बस थोड़ा ही बनाबो, काबर खाए भी नहीं ना हमर यहाँ पापा मन भी ज़्यादा, शौक बस रथे खाए के। तो बनाहूँ। मोला अभी आटा सानना है, सानहूँ। तो सोए के एकदम आँख मन छोटे छोटे हो गए सोए जैसे। तो सोबो, पहले बना लेबो तब सोबो। मम्मी हाँ ओदे ला डरिस आटा। ले सान देख, मैं सानूँ माँ। मम्मी सानत हे। तो संगवारी हो, देखो हमर बनत हे ठेठरी ना मम्मी, ठेठरी बोलथे ना। अउ एदे लाडो भी बनात हे, लाडो हा सुता तो नहीं हे। अउ एदे हे बेसन के बनाना है, अभी माँ हा सेकही फिर। देखो संगवारी हो, मम्मी बना, मम्मी, मैं, लाडो तीनों मिलके। तो संगवारी हो, शाम का हमन घूमे ला आहन पार्क में। दीदी ओदे बैठे हे और उधर भी ओमन झूला झूलत वो तो हे। झूला खाली हो गया क्या? और लाडो दे आज अउ बैक से दिखलात हूँ हमन। यहाँ पे ना ए रावण मैदान हरे, यहाँ प्रोग्राम होइस ना दीदी, अभी बैला दौड़ होइस हे पोला तिहार के दिन, तो यहीं पे होइस हे वे, लेकिन हमन नहीं आ रहे हैं। वो दे वाला झूला में। वही दिन तीजा हो में, तो ओकर वजह से आ नहीं पा हुए रहन। बैठ जा, बैठ जा। और लाडो देखो, पार्क आहन अभी, यही जलथे रावण दशहरा। और संगवारी हो, आज हे कड़ू भात, तो कड़ू भात के मैं आप मन ला बधाई नहीं दे हो। ए लाडो, इधर आ, गिर जाएगी, वहां मत जा। तो कड़ू भात की बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। कौन कौन उपास हो, कमेंट करके बताओ। दीदी हा उपास हे, कल रही, मतलब ये उपास अभी खाही हो, तहन उपास रही हे। अउ देख, कड़ू भात हे त हमन जाबो ना दीदी घूमे ला सांझ को मंदिर। हाँ, शाम को ना, शाम मंदिर आप सब झन भी पधारू। कड़ू भात के उपलक्ष्य में करेला भात देथे हमन ला। हाँ, कड़ू भात के दिन ना, प्रसाद के रूप में। मतलब प्रसाद असन ना दोना में करके चावल अउ करेला की सब्जी ऐसे प्रसाद के रूप में दे जाथे। तो हमन हर साल जाथन, उपास रहन चाहे नहीं रहत रहेन, मतलब पहली शादी नहीं हो रहिस हे, एकर हो रहिस हे तब्बो से जान हमन हा। अउ जाबो हमन हा शाम को। तिजियारिन मन तो आ गे बहुत झन। अउ हमर लाडो के बुआ मन भी आत हे। हाँ, अउ लाडो के बुआ मन भी आत हे, अभी बस बैठ चुके हे। ओमन के बजे पहुँची पता नहीं, 7 बजे ना दी, 7-8 बजे ही। अउ वही ना, अगर आ जरी ना तो मैं आप मन ला दिखलाहूँ, अउ नहीं आया होही तेला तो बताहूँ आप मन ला। ठीक, तो आगे बने रहो, हमन अभी जाबो घर। थोड़ा से रुके हन, लाडो ला झूला उला झुलाना है करके, तो लाडो अपन खेलत हे। ओकर बाद फिर हमन जाबो घर। खाना वाना भी बनाना है, करेला की सब्जी, सब घर यहाँ बनही करेला की सब्जी, अलग अलग बनही, मतलब कोई चना दाल में बनही, कोई आलू में बनही, कोई प्याज में। तो ठीक, हमन बाद में मिलथन संगवारी हो, शाम को सीधा हमन जब जाबो ना वहाँ कड़ू भात हे ता प्रसाद दिही ता वहाँ, तब मिलबो। ठीक संगवारी हो, हैं? ये देखो, अभी धीरे धीरे जाएगी ना तो आवाज नहीं आएगा बहन, मतलब हवा चलता है तो आवाज नहीं आता हम लोग। अरे देखो, एक गाड़ी चलाते हैं। और वहाँ पे वही शीतला मंदिर है, देखो। और लाडो के हिंदी तो फुल गजब के। इधर देखो तो क्या है, उधर देखो क्या है। क्या है सोना उधर? और देखो गाना चलत हे। और यहीं पे आबो हमन अभी थोड़ा टाइम बाद। मतलब आरती। देख ना संगवारी हो, नींद आथे, अउ एला एक फाल लगा के, हमन मम्मी फाल नहीं लगा, नीचे उतार दे सीधा। कार ला खोजे में नींद आ जाथे है। मोला नींद आथे, देख ना। नींद आ जाथे, मोबाइल लगा। एक साथ मम्मी और बोले हा कि ये दे ले ना, कच्ची कर दे कि तो तुरंत उतर गिस फट से, हाँ ना नहीं, कुछ नहीं बोली, तो आग बैठ के कर नहीं करिस बहिनी, ये हा अइसने करथे हरकत। ए, ते कहाँ जाथे दीदी? एकदम अइसने करथे हा, कुछ बताइस नहीं है, सीधा आगे नीचे। तो देखो, ढाक दे हा। ठीक है ना, जात हन हम शीतला मंदिर। राम है का तो आबो देखे ला। विधानसभा क्षेत्र के पूर्व विधायक, छत्तीसगढ़ शासन के पूर्व कैबिनेट मंत्री, गृह मंत्री आदरणीय ताम्रध्वज साहू जी का पावन उपस्थिति हमारे इस मंच को मिला है। साथ ही साथ में रिसाली निगम क्षेत्र की प्रथम नागरिक, प्रथम महापौर श्रीमती शशि सिन्हा जी भी हमारे इस करू भात प्रसाद वितरण में अपने आतिथ्य को लेकर हमारे बीच में पहुंची हुई है। हम आप सभी का जो है हृदय से माता रानी के पावन दरबार में हार्दिक अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। साथ ही साथ में जैसा कि आप सभी को विदित है कि माता रानी की संध्याकालीन आरती, उसके पश्चात में करू भात अनवरत रूप से यहाँ पर जारी रहेगा और उसी करू भात के बीच में हम निश्चित रूप से तीजा तिहार के पावन अवसर पर हम आनंद लेंगे। एक हमारे इस अंचल के क्षेत्र के ख्याति प्राप्त लोक तीजा तिहार के आप जम्मो कैसे खड़े हो? आवाज है मन तो। जैसे कि आप मन ला विदित है कि प्रतिवर्ष की भांति यहू साल माँ कल्याणी वार्तालाप होत हे। लीजिए, जैसे कि ननद भौजी के। ये अतिथि, मतलब अतिथि देवो भव, और निश्चित रूप से हमारे जितना भी कैसन भीड़ है। बिल्कुल जो है सब पर भजन संध्या के कार्यक्रम आयोजित है और ये जो हमारा कार्यक्रम है वो कर अभी सुबह हो चुके हे, हमन दोनों बहिनी बैठे ना, लाडो दे हे, लाडो के मेहंदी लग चुके हे, अब मोर में मेहंदी लगाही हे। कौन सा हाथ में लगा? मैं अपन हाथ में लगा ले हूँ, लेकिन अभी कलर नहीं, कलर नहीं आए। काबर कि ना धो दे रहे हों ना मैं, सूखे ही नहीं है। अब मोर में लगाही सीधा हाथ में, उल्टा हाथ में तो बाद में देख लूँ लगा के। फास्ट लगाथे, लगा भी दी दोनों हाथ में। और संगवारी हो, कड़ू भात के हो गए पूरा, मतलब घुमाई उमाई सब चीज हो गया, हमन खा भी रहे ना, अभी भी मैं खा हो कड़ू भात ला। आज हरितालिका तीज। सुबह हो गए, अब मैं अभी करेला सब्जी खा हूँ। हरितालिका तीज के सबके पति के आयु लंबी हो। लंबी हो। सब सदा सुहागन रहे। सब सदा सुहागन रहो। और संगवारी हो, ब्लॉग के एंडिंग करत हो। अभी अच्छा अच्छा वीडियो आही, और आज प्रोग्राम हे वहाँ शीतला मंदिर के पास, तो हमन आज जाबो तीजा के प्रोग्राम देखे बर। और कल भी होही ना, त कल ना देवता चढ़ गे रहिसे। कौन कौन देखे ला वो कमेंट करके बताओ। हाँ, हमन वहीं पे जाबो। मिले के कोशिश करहूँ, कोई रहू। एकर से मिलू। अउ जाबो हमन हा, दोपहर में होथे, 2-3 बजे ना दी। तो रेडी होके जाबो अउ ब्लॉग बनाबो। अभी पूजा उजा की तैयारी करबो, फिर जाबो दोपहर में। अब ब्लॉग तो लंबा हो गया, तो ब्लॉग के एंडिंग करत हूँ। अगर अच्छा लगी तो हाँ, कुछ दो तीन पार्ट में बनही अब जो वीडियो ही ते मन हा, काबर एक पार्ट में तो नहीं हो पाए। और ब्लॉग अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।